संगवारी हो, मोरो चाह हवय यार कि महूँ एक अच्छा से मोबाइल लेवंव। मैं ह एकदम लैग वाले मोबाइल ले चलात हंव संगवारी हो, तभो मैं ह मेहनत करे छोड़त नइ हंव। अउ आपो मन भी जइसे कि मेहनत करत होहा, त भले ही कम के रेंज मोबाइल रहे संगवारी हो, लेकिन आप मन भी अच्छा मेहनत करहा यार, काबर के अभी जेन मेहनत करहा, वो ह धीरे से रंग लाही संगवारी हो। अउ महूँ मेहनत करत हंव यार, अपन छोटे भाई ला फुल सपोर्ट देहा। आप मन के कवर्धा के टूरा हंव संगवारी हो, करिया टूरा हंव संगवारी हो। अउ ये देख सकथा संगवारी हो, यही मोबाइल ला, अइसने मोबाइल महूँ लेके चाहत हे, वन प्लस लेके। त अइसने मोबाइल महूँ लेहूँ संगवारी हो, जरूर तुंहर सपोर्ट रही त यार, महूँ आगे बढ़ पाहूँ। ये जेन कला क्षेत्र म महूँ निकलत हंव तेन म, ब्लॉग म, इंटरव्यू म, अउ हमर कॉमेडी भी ह अभी रुके नइ हे संगवारी हो। हमर कॉमेडी भी ह बहुत जल्दी अब स्टार्ट करबो हमू मन ह। ये थोड़ा 2-3 महीना के बाद स्टार्ट करबो। हमर चैनल म आही विजय सीजी एक्टर म कॉमेडी ह हमर। त मया दया बनाए रखा संगवारी हो, अउ मस्त बेस्ट से बेस्ट कॉमेडी आप मन बर लाबो हमन ह। जय जोहार अउ राम राम संगवारी हो, फिर से स्वागत हे मोर एक नया ब्लॉग म। संगवारी हो, आज के ब्लॉग कुछ खास नइ हे, बस ऐसे ही टाइम पास ब्लॉग हे संगवारी हो। ये का ब्लॉग मस्त देखा। अउ ये देख सकथव हमर छन्नू भाई अकेला अकेला बिहिल खावत हवय, अउ मैं मांगे हंव नइ दे संगवारी हो। पूरे भाई बेकार आप मन देख सकथव, गपर गपर खावत हे अकेला जी, छुट्टा उड़ के। कॉमेडियन कलाकार भैया ये हऊ। तो संगवारी हो, आज मौसम बड़ा सुहाना हे यार, एकदम मोला कपकपी ठंडा ठंडा लगत संगवारी हो। आप मन देख सकथव मोर गांव के नजारा ला। अउ ये हवय मोर गांव के माता रानी, सातों बहिनिया अउ ठाकुर देव। अउ ये देख सकथव आप मन मौसम के नजारा ला, एकदम ताबड़तोड़ दिखत संगवारी हो। ये देख सकथव हरा हरा सब कुछ। अउ ये टंकी, पानी टंकी मोर गांव के संगवारी हो, आप मन देख सकथव, बड़ा मजेदार हे एकदम रस रसवा के। अउ ये हवय रोड संगवारी हो मोर गांव के। आप मन ला ले चलथव संगवारी हो नदी के तरफ। ए देख सकथव संगवारी हो, ए ह मोर गांव के नदी ए, जेन बहुत ही बड़ा हवय, अउ एला हाफ नदी के नाम से जाने जाथे संगवारी हो। ए ह निकलथे पंडरिया साइड से। देख सकथव संगवारी हो, कितना मौसम के नजारा ला, अउ ठंडा म त हमर हालत बेंड हो गे एकदम से। त संगवारी हो, आप मन देख सकथव हमर छन्नू भैया कलाकार ला, एक आध दिन एकरो इंटरव्यू लेहूँ अउ मस्त मजा से एक नंबर देखाहूँ संगवारी हो के हमर भैया कइसे गाथे। ए ह उभरता कलाकार हुए अउ मैं ह आज गे रहेंव संगवारी हो मस्त एक भाई से, कलाकार से, जेन ह इंटरव्यू देइस हवय प्रकाश चंद्राकर ह, ओहू जाके देखा आप मन ह, देखाहूँ संगवारी हो। फिर बने रहा मोर ब्लॉग म, कुछ कुछ अउ देखात हव आप मन ला। संगवारी हो, मोरो चाह हवय यार के महूँ एक अच्छा से मोबाइल लेवंव। मैं ह एकदम लैग वाले मोबाइल ले चलात हंव संगवारी हो, तभो मैं ह मेहनत करे छोड़त नइ हंव। अउ आपो मन भी जइसे कि मेहनत करत होहा, त भले ही कम के रेंज मोबाइल रहे संगवारी हो, लेकिन आप मन भी अच्छा मेहनत करहा यार, काबर के अभी जेन मेहनत करहा, वो ह धीरे से रंग लाही संगवारी हो। अउ महूँ मेहनत करत हंव यार, अपन छोटे भाई ला फुल सपोर्ट देहा। आप मन के कवर्धा के टूरा हंव संगवारी हो, करिया टूरा हंव संगवारी हो। अउ ये देख सकथव संगवारी हो, यही मोबाइल ला, अइसने मोबाइल महूँ लेके चाहत हे, वन प्लस लेके। त अइसने मोबाइल महूँ लेहूँ संगवारी हो, जरूर तुंहर सपोर्ट रही त यार, महूँ आगे बढ़ पाहूँ। ये जेन कला क्षेत्र म महूँ निकलत हंव तेन म, ब्लॉग म, इंटरव्यू म, अउ हमर कॉमेडी भी ह अभी रुके नइ हे संगवारी हो। हमर कॉमेडी भी ह बहुत जल्दी अब स्टार्ट करबो हमू मन ह। ये थोड़ा 2-3 महीना के बाद स्टार्ट करबो। हमर चैनल म आही विजय सीजी एक्टर म कॉमेडी ह हमर। त मया दया बनाए रखा संगवारी हो, अउ मस्त बेस्ट से बेस्ट कॉमेडी आप मन बर लाबो हमन ह। त संगवारी हो, हमर छन्नू भैया ह तक हमर कॉमेडी म साथ देथे, अउ मेहनत जारी हे संगवारी हो, अभी काम बूता चलत हवय। अउ छन्नू भैया, आपो मन दू शब्द कॉमेडी के बारे म बोल देव गा, संगवारी मन ला आही के नइ आही तेन ला। त संगवारी हो, हमर अभी काम बूता चलत हे, गन्ना के धड़ाधड़ कटई चलत हे संगवारी हो। पानी बादर ह अभी बहुत ज्यादा हमला मतलब छेड़ दिही, मतलब ओखर कारण से काम ला जल्दी से निपटावत हन। अउ आप मन बने रहिहा, बढ़िया बढ़िया कॉमेडी लाथन हमन। ओपी भाई के साथ भी बनाथन वीडियो, अनेक प्रकार के, हर प्रकार के वीडियो डलथे। ये चैनल ला लाइक वाइक करिहा, सब्सक्राइब कर देहा बढ़िया से भाई के चैनल। संगवारी हो, अउ थोड़ा मौसम के बारे म आप मन ल कुछ जानकारी देत हंव, काबर के अभी गन्ना कटाई म एकदम स्वस्थ अउ मस्त हो गए हन संगवारी हो। हालत खराब हो जाथे यार गन्ना कटाई म। त फिर गन्ना कटाई के एक आध दिन आप मन ला ब्लॉग जरूर दिखाहूँ संगवारी हो, ब्लॉग बनाहूँ गन्ना कटाई के। आप मन बस मोला सपोर्ट करत रहिहा अपन छोटे भाई ला, विजय सीजी एक्टर ला संगवारी हो, अउ मया दया राखे रहिहा संगवारी हो। ये देख सकत हो, ये हार्वेस्टर है, अतका जेन पानी गिरत में भी धान कटाई चलथे। ऊपर नीचे हो। संगवारी हो, आप मन देख सकत हो यार, इतना ज्यादा मौसम खराब हवय। देख सकत हो हमर अभय भाई ला संगवारी हो, एखर एल्बम बहुत जल्दी आवत हवय, 2-3 दिन में डल जही। कै दिन लगही भाई आप मन के एल्बम है यार? वो तो दो है का, अब हम मानो। ये देख सकत हो संगवारी हो, फुल मस्ती चलत हे एमे, एकदम ठंडा में आगी तपाई चलत सबके। ये दे नीलकमल भैया। नमस्ते भाई। नमस्ते भाई। नमस्ते भाई। फुल एंजॉय। सिंगर। ये देख सकत हो आगी ला। ए तो हमार बड़ा सिंगर है भाई हमार। हाँ, अब भाई, यार, थोड़ा गाना सुना दे यार, तो है, मतलब, सिंगर है ना। हाँ, थोड़ा। रुको जरा। चुप रह, चुप रह, चल सुनाओ। अरे ले, नीलकमल सुनाथे भी। नहीं, नहीं, लेना, लेना। ले लेना। एक आध लेना। हाँ, तो फेमस होवत हस ना यार इंस्टाग्राम में। चल, चुप रही। तो वीडियो लाइक चल। हाँ। चल। लेना का सुनने वाले ना भाई। लेना, लेना। नहीं, लेना। सुना दे रे। ले, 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 थोड़ा। संगवारी हो, सिंगर है, लेकिन नहीं सुनाओ के जी। अबे हाथी किसे घुमाने ले? होती वाले के, होती वाले के। ए भैया, ए रुपेश भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर SKWD channel ला कम से कम लाइक, सब्सक्राइब, शेयर करो भैया। जेन मेर गलती लगत हे, बिल्कुल बताओ भैया हो। और संगवारी हो, ए नमस्ते कहा लइका मन। त संगवारी हो, हमर बीच, का नाम है भाई तोर? भुलात हँव नाम ला। करवान गा, इंट्रो करवान गा। दीपक। दीपक। पाँच गोड़ के। ए भाई है हमर साथ, बहुत ही अच्छा रोल करे रहिस तीजा पोरा के कॉमेडी में संगवारी हो। देख सकत हो। अब कुछ बोलना चाहत हो भाई हमर ब्लॉग के बारे में? चंपुल। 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 रानी। रानी। रानी, रानी, आगे बढ़। रानी, तोर से गाँव। संगवारी हो, आप मन देख सकत हो, ए मोर गांव के उप स्वास्थ्य केंद्र है। अउ मोर गांव अखरा है संगवारी हो, कुंडा में जस्ट 1 किलोमीटर दूर लगे हुए है मोर गांव हा। अउ मोर जिला कवर्धा जिला पड़थे संगवारी हो। ये देख सकत हो, अभी नया बिल्डिंग बनत हवय, ये दे, ये नया बिल्डिंग है संगवारी हो। एहू म सब स्वास्थ्य के काम होथे संगवारी हो। आप मन देख सकत हो, ये सरकारी हॉस्पिटल, ये उप स्वास्थ्य केंद्र है। आप मन देख सकत हो संगवारी हो, ये मोर गांव के उप स्वास्थ्य आयुष्मान भारत है, उप स्वास्थ्य केंद्र है, मतलब यही जेन महिला मन के डिलीवरी होथे। आप मन देख सकत हो संगवारी हो। हाँ, तो गाइस, हम यही हमारा ये दे आ गए मोर बेटा है। अबे मोटू बेटा आ गए मोर। ए दाऊ बेटा आ गए, ओ दे आ गए। हमर बीच में बहुत सारे दर्शक आ गए, नान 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 एकदम रस रस वाले लोग आ गए संगवारी हो, देख सकत हो। हलवा मन नाचत हवय, आप मन देख सकत हो संगवारी हो। ए मोर मोटू बेटा ए पूरा एंजॉय करत हवय अपन मौसम के, आज फुल मजा लेथे संगवारी हो, आप मन देख सकत हो। जबरदस्त नाचत हवय। अरे यार, लइका मन के माहौल कुछ अच्छा ही लगथे संगवारी हो, जबरदस्त। हमू मन लइका रहेन, छोटे छोटे बच्चा रहेन, त अइसने एकदम एंजॉय करत रहेन लाइफ में अपन संगवारी हो। लेकिन अभी के डेट में हमर इतना जिम्मेदारी बढ़ गए है, जैसे कि ये अउ मया दुलार बनाए रखा संगवारी हो। अइसने नवा नवा ब्लॉग आप मन बर लाते रहिहूँ। फिर मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। झन समझबे तैं मोला अड़हा, मैं राजा छत्तीसगढ़िया, मैं राजा छत्तीसगढ़िया।